दो देवराणी जिठाणी ही, सुणो, को काई बोला कोनी थे सुणो। दो देवराणी जिठाणी ही, जको आपकी बा जिठाण्या के तो काई है के महल अर माळिया उड़ा तकड़ा तकड़ा, अर देवराणी बापड़ी गरीब ही रेगी। क्यों बीका मोट्यार बोळो हो, बोळो हो, बोळो हो जो कमातो कोनी भाई, जाळ करतो, जाळ करतो जणा बो आपकी है जको बा जिठाणी मौका को फायदो उठावे, उठावे ना बा कहती बाळी मने दो रोटी को आटो दे दियो तो माणा छोर छोरा ने पो द्यूं। ए तने इयां क्यांको घाल द्यां, पहली आटो पीसर जा माणा घरां, जणा तने देस्यां। जणा बा आपकी आटो पीसा लेती, पीसाती जा कहती अब दे दे, ना कहती अब आटो कोनी, न्यातणू झड़कार ले जा, पूछे जको। जब आपकी न्यातणू झड़कार लियाती, ल्यार बाको पेट भरती, पण बा बिन्नाक जी की नाव लेती, हर काम का मां, हे बिन्नाक जी महाराज थे ही हो, मने तो जस तो दिराजियो अर ओजस टाळजिए, ओ नाव लेती और बीं कन क्यूं ही कोनी हो। बा आपकी ले जाती ना, बी बताक सा झड़काड़ा तू बा मोट्यार ने घाल देती, छोर छोरा ने घाल देती, आप ही खा लेती। इयां करता करता बा कह देवर बा जिठाण्या का कुटलाई बड़ी, कह री माद्यू, आ तो बाळी चून झड़कार ले जाए। एक दिन आई जणा कियो बाई, ये कियो म्हे तो ने पिसावां कोनी। अठे ही छोड़ जाओ, नहीं माको पीस ल्यां। जणा बा आपकी बाई बिना दिया बिना तो पीसर कियां जाए, बा तो उठगी। जा आपकी बे तो पीस ली और बा उठगी। जणा कियो बाई रोटी घाल देनी। कियो स्याणो टाबर ही, थाने रोटी कठे हूँ घालूं, आज भाभी जी तो पीसणो ही कोनी, वो पिसायो कोनी मेरे कनू चून, जको बो न्यातणू झड़कार ल्याती, जको आज हाथ कोनी आयो। अब जाळ आई, जाळ आई, जको पहले तो पाटा की दीर पर जेळ की हाथ लगी, जको मगरसा कूटती आ। रोटी तो ही मोट्यार कूटती आ। हाँ। तिलो को भयो कुटिया, बागू भाभी का मगर रोटी कोनी घाले। जणा आपकी है जको सो बुखार हुआ भाई, देड़ हाड़ तो खुले ही है, लाग गई ने। जब बीके आगा रुमार सिर के मायने बा पाटा की लागेड़ी, बीके बुखार चढ़गी जको बो तो ठोक ठुकार गाम में बालाजी आलो मंदिर पकड़गो, बठे जार बैठगो। अर तिलो को भयो बैठ्यो, ठोकगो। परसों भयो तो घरां सोयो खाए रोटी रे। वो क्यों बैठे है? जणा बस बिन्नाक जी महाराज आया, आया भाई कियो तू सूती कियां है? बा देख छोटो सो छोरा को रूप बणाएड़ो। कियो भाई महाराज, मैं भाया मैं तो काई सूती हूँ कियो, छोरा तो मरे भूखा। अरे मोट्यारो जको देख कियां ठोकगो माणो, जको कियो गाम में गियो, ठोक ठुकार, जको रूमा बदने जो बुखार हुई पड़ी हूँ। कियो दादी, तेरे तो बुखार हो रही है, पण मने भूख लाग री, जा मैं तो तेरे कन आयो, बाई खाया हूँ रोटी। कियो कुण है? मैं तो कियो सारा नगरी है बठे को हूँ। जब मने चालता चालता भूख लगी। कियो भया, मेरे कन तो रोटी तने कठे हूँ घालूं, मेरा टाबर ही भूखा मरे। ये कियो कोई हांडी कुंडिया का मां दे, कोई फूटिया टूटिया चावलिया और कोई कालो उड़ो गुड़ पड़ियो हुलो। मने तो बाई रांधर घाल दिया, मैं तो बाई खा लियो। जा कोई बे देख्या ने, जा कोई पुराणो कोसरा निकलेड़ा पड़िया चावलिया बीजेड़ा, बा आपकी साफ सा कर बीं बाटकी में गेर दिया। कियो बाटकी क्यां चढ़ाऊं, डेगची चढ़ा रा हमारी। कियो डेगची हूँ काई सी? कियो तू चढ़ा दे, डेगची में बणाई, बाटकी में कियां बणसी कियो। तब आपकी गेर दिया, गेर दिया जणा कियो बिन्नाक जी का ही तो भोग लगा दियो। कियो हे बिन्नाक जी महाराज, भोग लाग जियो और पछ बीने घाल दियो ना वो तो क्या ना खायो, आपकी कला हूँ ही कर लियो। अर बीने तो करनू, बीके तो भोग लाग गो बा लगायो जणा ही। अरे आपका टाबरां ने घाल दिया अर घाली आप खा ली। बी मोट्यार पर तो झाळ आईड़ी, वो ठोक गियो बीने। कियो वासी ना बुलसो, मैं तो खा लिया, आपां तो चावलिया ही खा लियो। जा आपकी खाई अर बीन तो सोगी, अर बा हाडक्या तो कुले जका कुले। अब वो कियो भाई मैं जीम तो लियो, जणा कियो अब काई करसी, जीम लियो जणा। कियो मैं हंगाया मरूं, जो मने निमटबा ताई जगह बताई। जब बीने झाळ आड़ी बागू भाभी ने, कियो माणा सिर पर हंग ले ना, कियो घणी जगह पड़ी है भाया, सॉरी, सॉरी, कियो घणी जगह पड़ी है। हंगले कियो पूरो खाली पड़े हंगले। वो आपको सगळा हैंग हंगार आयो ओरू पाछो। कियो सोगी के, कियो काई है? अब काई रेगो तेरे? कियो मैं निमट्यो पण बाई मां ढूंगा कठे पूछूं? कियो थाना ढूंगा न माणा माथा पर पूछते। आप कणा कणा लाग्यो, कियो दिन के फोड़ा घालबा लाग्यो, पर बाई कोनी दी। आंतड़ा कुणे कियो मेरा तो। वो लाग्यो जको कियो नीचा कर जा बाइयां कर दियो। जको रगड़गो ढूंगा, रगड़गो और वो तो उठगो। अर बास, बिन काकी बास आवे, बास बेली बास हुरी बापड़ी गरीबड़ी के जणा, वा तो सोगी, सोगी जणा वो मोट्यार कोई ओरू आयो 4 बजे सी। ठोकबा ने आयो देखे जणा, बे टूटेड़ा फूटेड़ा मकान आ जगह तो गमगा, अर हेली झुकेड़ी दिखी, अर मां बड़्यो जणा कूलर पंखा अर अत्ता सांतरा सांतरा हुरिया। जणा बी लुगाई कन गियो, गयो जणा बा आपकी सोना का बाल लगाया सूती। सूती, सूती जणा कियो रांड ओ काई करियो? तेरा हुया सोनाला। जणा वो तो और मचगो। कियो रांड ओ काई करियो, तेरा सोना का बाल कटे हुए हैं। और वो जेली उठा ली, और वो जेली उठा ली, जेली उठाई जा हाथ जोड़ दिया। कियो रे बाप कणा मारे मत। कियो काई? कियो मेरे कन तो एक छोटो सो छोरो आयो, वो तो ये मकान कर री हांड की मुंह चावल रांधर घालिया बिन। वो हंग्यो जटे ही ओ सामान उगो कियो सोनू चांदी तेरे। अर वो कियो पूछूं कठे ना मैं झाड़ आड़ी मैं कियो मना सिर में पूछते। जणा ए सोना का बाल यहाँ लगाना कलडा कलडा लाग्या, वो कर गो कियो। जणा कियो ठीक है, कोई बात कोनी, लिया 36 प्रकार का भोजन आपका राजी बाजी उगा, चोखा जीमर। अरे दुआई लगावे, तेरो तो बिनाक जी जोर को। अब बा जिठाणी ही ने, मोना बयाली। बा सोच्यो के तेरी माजू भागुड़ी आवे किया कोनी, गोजी ना आती। हाँ, अरे दो एक दिन पीछे और हाथ दुखा लगा। ना भाई छोरो जाओ रे, बुला ल्याओ जा, छोरा भाग्या, भाग्या जो आगे गया, जणा बा देखियो रे तेरी माजू भाग्या भाग्या पाछा आया। कियो माँ, माँ? कियो हाँ? कियो काकी तो नटगी है। कियो मैं तो कोनी आऊं भाया रे, थाको पीसो। कियो किया रे? कियो बात तो इया की है। कियो देख काई काई गो मेरे ही। जो आपणा नाम ज्यादा धन गो हीरा जड़ेड़ा हेली है भी कई कियो। आपा काई दे जाणा। जणा कियो इया कसे कणा भागी, आधो लुगड़ियो लटके, आधो टाकेड़ो रे जाऊं। भागी, कियो बूझ रहा हूँ, कठे हूँ ल्याई। है कियो तेरा तो धन क्या हुयो? जणा कियो भाई मत न तो थे दियो, न मन गांव का दियो, मन तो मेरो बिनाग जी महाराज टूटे। है कियो थाणू बिनाग जी महाराज असो जोर को है, जणा कठे रहे वो? कियो रे कठे वो तो ऊंडी सी डेरिया में रे, कठे सी रेस कहे कियो बिनाग जी को काई। अरे मत तो नाम ले लियो, बिनाग जी को नाम लेती। अरे कियो तू तो चून घालियो कोनी जिठाणी, वो न्यातणू जड़कार। अरे कियो थाणू देवर हाड कुटिया, अरे मैं तो सूती जणा वो मेर कन आयो। जा कियो क्या ठोकी है, माणू देवर क्या की दी? कियो एक तो दी ई पाटा की, अर पछ लागी कियो दो सिंगी जेली, हाँ जो मगर देख कियो किया हो रिया, हाल तो ठीक ही कोनी है। जणा कियो ठीक, घरां आई, घरां आई, मोहन भाई आपको बैठ्यो, कियो आ गयो ये दूध धार काढ़ लिया। जा कियो शाणू दूध धार काए काढ़ लिया, भागुड़ी के सोई धन उगो। जणा कियो चोखो उगो तो उज्या बादे भी का करम में लिखेड़ो जो तो भी का उगो, तेरे के यार है बावली क्या नहीं यार करे। कियो ना बीऊ चोगणू करूं। कियो किया हुए? कियो मन कूटो। कूटो। जणा कियो मतो कोन कूटूं कियो। ना, मन गांव का काई के, कदे बोड़ियो बूढ़ो सारो दे लुगाई न कूटे। कियो ना कूटणी पड़सी, जिद्दी कर ली, कूटणी पड़सी। जणा के माने देऊं। या कूट्यो, कूट्यो ने जणा बहुत तिलोको भयो तो जेल थी कोई हल्की हाथ लगी, अर मोना भया का कोई ताजा बनाएड़ी हाथ लगी। जको बट्या टिब्बा पर देबा लाग्यो जो गुड़ती गुड़ती डेरी वार पड़ी। अठे डेरी मूं उठी और चाली जा, जोर आयो। भाई टूटेड़ा दोरो चाली जाए। अर बो ई बिंद नागजी महाराज बिकना जी आया अठे दिन। क्या सूती? बिन कह दियो, अब ठोक लेणा गामो उठ जा, अठे मत रह। जणा वो गामो उठ को लाई। लाई भाई, ही तो स्याणा ही ने, केड़ो माने भाई। उठ जाए। जणा आपका उठगा, उठगो और बो आयो, कियो तू क्या सूती? अरे महाराज, क्या की सूती हूँ कियो, आटो चून क्यूं ही कोनी, मोट्यार ठोक गो, जणा सूती हूँ। कियो बावळी, इयां को तो लागे कोनी, है तो सही क्यूं ही। कियो ना, म्हाणी द्योराणी जतो कोनी ने, जणा क्यूं ही कोनी। ब्यूं चोगणू हुवे जणा मैं उचरूं। जणा बिंद नागजी महाराज कियो, मने बाड़ी भूख लाग री है। अब लागेड़ी ही पण जोरा मर्दी उठ 36 प्रकार का भोजन बणाया, हलाय हलाय पलट्यार। अर कियो ल्यो महाराज, म्हाणी द्योराणी ने चोखो जिमास्यूं भाया तने मैं। अने अर टाळिया पाटा अर चौकी र चोखी तरह बैठा आसण लगाई अर जिमाया ही, जिमार मकानां ने कर दिया खाली, जको आंतरे मेल्या ही बा कूलर पंख्या अर धान अर एकन जचाएड़ा सब खाली कर दिया, मकानां ने खाली कर दिया भाई, हमने जो ही धन हुए। जणा खाय खुई कियो कठे निमटूं है जी महाराज, कियो स खाली पड़िया ही, जचा जठा ही निमटो। लाग्यो जको लंगा टेर लगा दी या 4 आंगळ की जगह कोनी छोड़ी पूरी। कियो पूछूं कठे, कियो पूरी कई पूछते, बा देख्यो सोना की बणूं सगळी। जणा आपको लाग्यो बिंद नागजी को काई तोल। अठे और रगड़वा लाग्यो जो अठीनूं और अठीनूं और हाथ अर सा लीपगो, लीपगो, लीप पर वो तो उठगो, उठगो। अब वो करियो न बिना ज्यादा नरक फैलगो। कड़िया सूधो होगो सीड़े। अब इयां करिया बैठी, अब बा घणी न्हावे पण वो नरक उतरे कोनी। बिंद नागजी को काई थोक। अब बायो आयो, आयो जको अठ्याऊं नाडियां मूं ही बास आवा लागी। अरे वाण क्या कि अठीनूं बास क्या आवे, भाळ के सागे ही आगे गयो। यो बिंद नागजी को टट्टी चोखो ही हुवे बावळी, माड़ो हुवे के दूसरा को क्या ल्यूं? तने चोखो न लागे तो कान में आंगळी दे ले, मैं तो बिंद नागजी को लिखी सूं। है ना भाभी? मैं तो ऑर्डर कोनी कूं। जणा आपके है जो कियो, ये देराणी ओ काई करियो? जणा कियो वो बिंद नागजी दुपर पीट्यो है। कियो कियां है? कियो बीके तो धन करगो और आपने नरक करगो। तो कियो अब ओ तू सोर मेरे, कियो आपां दोन्यूं सोरां। जणा मोहन बयान आई जाळ, कियो तू करे, तू सोर, मैं कोनी, मने कोनी ठा कियो, मैं तो वही चाहियो। जाळ कर उठगो आपको। अब बा सोरे के तो सोरे, बिंद नागजी को काई तोल भाई, उठावे बठे ही जिया पाछो। बा तो आपकी भरेड़ी भागी पाछी। पाछी भागी देवराणी कन, कियो है ये थाणो वो बिंद नागजी कियो दुपड़ पीट्यो है। कियो भाभी जी थाका इयां का हाल कियां हुया? कियो वो बिंद नागजी रगड़गो तो कियो म्हारे तो माथा माथा में रगड़ियो, थे पूरा कियां हुया? थाकी आंख आंख दिखे। जणा कियो, मैं कियो सगळी का रगड़। कियो रगड़ दे सगळी का, वो सगळी का रगड़गो और वो तने तो धन देगो। अर मने कियो नरक देगो, म्हारो सूरा कोनी, मने तू इयां बता दे, वो रे कठे? कियो वो तो ऊंडी सी डेरिया में रे। कियो काई राखसी बीं कन? कियो एक हाथ में तो लाडू राखसी, एक में कलसियो लासी। अर बठे बिंद नागजी, बिंद नागजी हेलो पाड़सी ने, जणा जे तारक। जणा आपकी डेरिया का मायने गई, जाणू ही पड़े बिन तो लाण ने। जणा गई हेला पाड़िया ना, वो आपको छोरा को रूप बणार कने आयगो। जणा कियो बिंद नागजी ढूंढूं, कियो मैं ही हूँ। कियो तू कोनी, बींका कलसियो लाडू देणो आपको रूप दिखा दियो। कियो तू दुपड़ पीट्यो ही, कियो कियां? कियो म्हाणी देवराणी का धन करियो और मेरा नरक करियो। तो कियो देवराणी का तो धन हो कोनी, जणा बिन ठोक्यो। है ने? जणा बींका तो मजबूरी में गदीड़ लाग्या, तू बेटी की बात, तेरा हूता सातर कर्मा अनुसार सक्यूं तेरे कन पड़्यो, तू जोरा मर्दी गदीड़ खाया, क्यों खाया? हैं? जणा कियो मां तो दया, तेरो धन म्हारो है जको तो पाछो कर दे, अर वो थारो है ने नरक बिन छोड़ लिया। क्या बिंद नागजी महाराज ने बठे क्या न्हाणो पड़ो, वो तो बठे हूँ आपकी कळा हूँ बिन के तू जा क्यों बोला दर बिन साफ कर दी बठे हूँ, ये जैसी की बाप की घरां आगी है बिंद नागजी महाराज, बी देवराणी ने दियो ने जैसो तो साने दीजिए। जिठाणी ने या झूठी धन की लालच में मांग और बिन दियो, जैसो मत दीजिए भाई रे, कोई मांग भी ले तो बियां को मत दीजिए। सुणता न गिणता न ओंकारा भरता न, पूरी है तो परवाण चढ़ जे, अधूरी है तो सिख छोड़ जे, और बिंद नागजी महाराज की आ ही कहाणी कीजिए। अल्लाह भाई।